हरियाणवी हिप हॉप किसने फैलाया है? केडी ने, ढांडा न्योली वाला ने, या एमसी स्क्वेयर ने, या किसी और ने? अगर आपां बात करां कि हरियाणा में हिप हॉप किसने फैलाया है, तो मैं इसका क्रेडिट दूंगा केडी देसी रॉक ने और नीपू नेपे वाला ने। इन दोनों रैपर्स ने रैप बच्चियां तै लेकर बूढ़ियां तक पहुंचाया है। पर इसका मतलब न्यू भी नहीं है कि ये दोनों ही हरियाणा में हिप हॉप लेकर आए हैं। हरियाणा में हिप हॉप लेकर आण का क्रेडिट दिया जावे है प्रधान तै, बट प्रधान के गाने इतने ज़्यादा पॉपुलर कोनी होए जितने नीपू नेपे वाला और केडी के होए थे। तो काफ़ी लोग सोचे हैं कि हरियाणा में हिप हॉप केडी ही लेकर आया था। लेकिन जे आपां इब न्यू बात करां कि हरियाणा तै बाहर हरियाणवी हिप हॉप कौन लेकर गया, तो इसका क्रेडिट जावे है फाजलपुरिया, एमसी स्क्वेयर, डीजी इमोर्टल्स और ढांडा न्योली वाला तै। इन कलाकारां ने गाने हरियाणा का गैल्यां गैल बाहर की कंट्री में भी लेकर गए और एल्विश यादव और लव कटारिया जिसे इन्फ्लुएंसर ने भी हरियाणवी हिप हॉप ग्रो करण में काफ़ी हाथ आगे बढ़ाया है। बाकी इब्बे तो हरियाणवी हिप हॉप फैलना शुरू ही होया है। बहुत से बढ़िया बढ़िया आर्टिस्ट लिकड़ के आण लाग रहे हैं हरियाणा में, जो हरियाणवी हिप हॉप ने बहुत आगे लेकर जावेंगे। जुगल बादल, इरशाद खान, आरपी सिंह, साहिल धुल, एनजे निदानिया, गामड़ियाला, जिप्पी जी, कैंडी शरोन, बंटी किंग हरियाणा, सागर पुर्तगालिया और भी कई हैं जिनका नाम फिलहाल मन्ने याद कोनी आण लाग रहा। बाकी जे तमने बेरा हो तो कमेंटां में लिख दियो। फिर मिलांगे अगली वीडियो गेल। चैनल पर नया हो तो सब्सक्राइब कर लियो। राम राम। तू बॉम्बे है के दिल्ली, शहर तेरा फूंक देना लाके बिल्लो चिल्ली।